परर घर के तीन राति नहीं आसन जदि भी आसीछन बेले गोटे कथा कहमा गोटे कथा पचरामा जद्यपि भी कही देबे तापर देखमा विश्वास टे करना नहीं का अचिंता पत्र हां का ललो का बोले कहि पारमु बोले छ हे तू केड़े उल्हा जमी नहीं जाने का मोर भलिया उल्हा तो संसार के है नानु हे तू केड़े उल्हा जमी नहीं जाने का हे सुना त्रता जुगे परे राहेलू राजा रे सखल पहले राजा हे थितबा कहला जे जंगल गलू कितने के सखल पहले राजा हे थितु गो धन कहला जे जंगल गलू ए इता जुगरे रामचंद्र अवतार हेतिले द्वापर जुगर सही कृष्ण चंद्र अवतार हे करी मोर परीक्षा इच्छा हेले सही त्रेतया जुगर कथा गोटे पचरा मा मामु को समग्र राज्य रे आज रामचंद्र राजा हेबे बोली समस्तंकर आगळे घोषणा हे गला हेले जार कर्मर जेंटा नाइ थासी सेटा कि प्राप्त ना हेसी माता पितांक युक्त काले पिहिजा लिहिची कपाळे ब्रह्मा शंकर वासुदेव आर केता अन्यथा करिवो गुटे कथा नदी आर ते केड़े उल्हा जमे नहीं जाने काए ते केड़े उल्हा जमे नहीं जाने काए ए सुना त्रता जुगा परे राम हेलू सखल पाले रोजा है तितुबा कहला जे जंगल गलू सखल पाले रोजा है तितुगो कहला जे जंगल गलू सखल पाले रोजा है तितुबा कहला जे जंगल गलू सूर्य वंश रे गोटे अभिशाप थिला हेले का हेतला जानि छ शनि तांगर पछाडु नै छाडुतिला पूरा घाट जुगी गिर बसी था का हेतला जानि छ का आ सूर्य वंश सिंहासन गो बाबे थिला शनि केनता करी लगन देले भाई रे मुनि सूर्य वंश सिंहासन गो बाबे थिला शनि केनता करी लगन देले भाई रे मुनि ई कथा के मोर पड़ते नहीं गो ई कथा के मोर पड़ते नहीं गो आर केर कथा जानी थिलु बाबू गो माई गो सखल पाले रोजा है तितुबा कहला जे जंगल गलू सखल पाले रोजा है तितुगो कहला जे जंगल गलू सखल पाले रोजा है तितुबा कहला जे जंगल गलू ननिनो केड़े केड़े ऋषि मुनि माने आसीतिले से ऋषि मुनि माने वाला केनता से लगन देखाले छे
एक्चुअली राम ही राजा हवा बोली हेले सूर्य वंश सिंहासन रे बाम भागर शनि थिला और सूर्य वंश नाश करबी बोली भाबितिला मामू कहतिर कारण तो जानी थिबो किंतु शनि कहतिला कि जुगिथिला ई सूर्य वंश को लुप्त करमी बोली भाबितिला सूर्य पुत्र होचे शनि और सूर्य पुत्र ही सूर्य वंश का नाश करबी बोलुथिला मामू को सतिर कहानी तो पछे कहि देबी ए ननी पुराण तो कथा करा रखिछन बुझलु कि আর গুটে কথা হলো ননির আর মন্থুরা ভুলে কই কেই ভরত কে রাজা ভাবিছিলা তেণু করি গো তমকু দেলা সজা এ মন্থুরা ভুলে কই কেই ভরত কে রাজা ভাবিছিলা তেণু করি গো তমকু দেলা সজা বিপিন বলে পড়তে নাই গো বিপিন বলে পড়তে নাই গো আর কেন কথা জানিছিলু এ বাবু সকাল পাইলে রোজা খাইতি তুবা কাহেলা যে জঙ্গল গলু সকাল পাইলে রোজা খাইতি তুগো কাহেলা যে জঙ্গল গলু সকাল পাইলে রোজা খাইতি তুবা কাহেলা যে জঙ্গল গলু तुम्हार तासा वाला अल्ली साल वाला हेंता है कहा है सोत्र में कोच हेंता नहीं कहा वरो इतना देखो बाबू को माई गो तुम्हें तो सही अयोध्या दसरे अयोध्या राजा सिंहासन पाइबा के ले जाउथिलो हेले का तोर असुविधा लाजे तुम्हें संगे संगे बोन के पले गलो वनवासी हे गलो ई कथा के मते बुझा कहते लाई अयोध्या राजा नहीं हेलो और वनवासी बनगामी रे इथिल लगी माने मना करिबो सुजन बुझलु का ई जन गुटे दिन घारी जे जाबु नेगा ई पिला तो राजा आइते क्या हराय जंगल वाला मोइतमत बाटे जंगल गली रोजा हवा लोग जो जमल गला पहले केड़े बड़ कथा जदि जने मंत्री होउचे ताके जेल और आदेश होउचे बोले केता कथा रे घटी थिबा इथिलाई मते कहि दियो बरुची बाबू रे हे तोर सांडा देखे धरतो अरे चाय चमके कजली आके काज करतो मनारे कुंदर दना मना करबार कथा कहछो ई जन मना करू छने का मते केते बासु छ जे मुई जानू जाला बाबू रे अरे चाय चमके कजली आके तुमे काज करतो मनारे कुंदर दना मोर जीवन खेले रखी थो गहना आगो धानो केते पैसा बोलिछो যদি মোর জীবনটাকে भी নেবা বলে লিও আমি বিকি দেমি তমন केते केते पैसा बोलजर पत्र तो केते पैसा बोलजर पत्र ए बाबू रे নাই লো কাঢ়ি কির দেবে কাঢ়ি কির তার হাতে মতে ধরে দেবে মই গহনা রাখবি হ্যাঁ अरे चाय चमके गजली आके काज करतो बनारे कुंदर दना मोर जीवन खेले रखे थो गहना बाबू रे अरे खाइते बोले नहीं मिलू छे खाइते बोले नहीं मिलू छे खाइते बोले नहीं मिलू छे हिमांशु हेले मोर दादा बेल के चोना रे कुंदर दना मोर जीवन खेले रखे थो गहना मोर कुंदर दना मोर जीवन खेले रखी थो गहना
हेले मैं ठीक जाने जा बुझलु का इमाने ऊपरे ऊपर नहीं बोल संग नहीं का हां ताकर भीतर भीतर मन तो আছে बाबरे हतबा भीतर भीतर नहीं बोलत ताकर मन जानुथबा बाबू अरे भीतर भीतर घुटा को ऊपरे ऊपरे আর যদি এন্তা ভাবুছন আর মন মোহন নীল মনি রে কাজে যাস নলকু ওরে পান্টিকে নাইছিলে পান্টিকে নাইছো মতে দেখবার লাগিন ঘরে পান থিলে বি নেগা সাত থরকে যাউথিবে ননির যদি গরিয়া ধরি করে ভালো বলে ই রই খেয়ে কেনে দিছন যে যাই করে সেই পুলিয়ান থি বইবে কেতে বেলে পাইনে এবা কেতে বেলে কেনারে ভারবা যাই বসি থিবে পাগো আবার গপর রসিয়া পিলে এ বাবুরে আরে ভিতরে ভিতরে ঘুটা উপরে উপরে আরে মন মোহন নীল মনি রে কাজে যাস নলকু হেলে কেনতা বাহানার যাস জানজু আরে সাথর কে মুদুয়া তোর সাথর কে মুদুয়া তোর সাথর কে মুদুয়া তোর হেসতে পড়ি গলা ন জনা রে কুন্দর দনা মোর জীবন খেলে রক্ষিত গহনা মোর জীবন খেলে রক্ষিত গহনা মুই কেতে জিনিস ভাবিছ মোর মনে জানিছ কেতে হেলে ইতাকর মনে ধ্যান নাই পড়বা কেনতা ভাবিছ আরে পাইলে মৌকা মারতি চকা মুই চাবি উচাত না আরে ধরা পড়লে পড়তি পছে যাইতি জেহেল খানা ইতাকর লাগি দরকার পড়লে মতে জেহেল বি হয়ে যাবে না হেলে তুই মৌকা পাইলে চৌকা সিনা মারবু বল হয়ে যাই ফিল্ড साथ कर देबो पूरा साथ क्या আট কর দেবে ई माने 8 मारबेलो 8 बैट्समैन से बैट्समैन तुम्हें तो छाड़ी दी दियो 8 मारबे हेले बाबूरे আর दूसरा लोकर फांदे पड़ी मोर कथा के নাই বুঝে করি মোর কথা কে নাই বুঝে করি চুচা কাজে হাত হে চুচা হাত তো না বনা রে কুন্দর দানা এ বাবুরে আর অলগা কথা নাই কর ভাবনা এতকি খরাও নহে মুই নন্দর কানহা তাকর মন ভিতরে টিকে হেলে তুমি পচরা আরে চাই চমকে কজলি আকে কাজে করছ মনা রে কুন্দর ধনা ধন চাই চমকে কজলি আকে কাজে করছ মনা রে কুন্দর ধনা মোর জীবন খেলে রখে থ গহনা মোর দিল কে খেলে এ বাবু কহিমি গা मोर दिल हमर दिल ही ताकू देई छे गहना नाई मुकला बारताली इमाने गहना रखिस अरे चाय चमके कजली आके काजे करत मना रे कुंदर धना मोर जीवन खेले रखे थ गहना ओए गो धन मोर दिल के खाए रखे थ गहना
बाबू रे हमको काना पत्रे जन हते जो तो हाँ हाँ ये राजा हमार दिला रामचंद्र भगवान सकाल पहले राजा है थे कहाँ हला जे वनवास करे जंगल के गले बोलो मैं कहाँ हला जंगल बोले मोर कथा मुई जानी जानी इता को तो बढ़े लगते बारा बुझलो आज तुम्हें खा दुई जन लड़लो मुई तोर साथ देमी मैडम और थोड़े तबे लड़ो भाई ए बाबू रे कहि दमा रामचंद्र भगवान राजा है थे कहाँ हला जे जंगल गले जे कहि दमा हाँ हे हमर सूर्य वंशर मर्यादा खो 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 बाग हमर सूर्य वंश हमर वंश मर्यादा वंश मर्यादा वंश আর তোমার আর তোমার ঘরে উনি আর বলে যাও যে তোমার জিনিস যে তুমি জানি নাই পারবার কে আর তোমার মানকরা কহিবি বলে তোমার মানক থড় কুলো নাই না বুঝলো নইলে মর্যাদা পুরুষোত্তম রামচন্দ্র ভগবান কেন গুণ গামি তার কেন কথা কহে हे मोर गुण गाई गई तो बूढ़ी आला ना बुझलो कि नहीं हला हला बे सरू जगह कहना আগে মর্যাদা পুরুষোত্তম রামচন্দ্র ভগবান আমার সূর্য বংশের মর্যাদা বলেছেন কায় মর্যাদাটাকে আছে গো কায়টা আছে মর্যাদা যে শুনো তো হ্যাঁ কহ তো কহ মোর কথা শুনো তো হ্যাঁ কহ হেইটা সূর্য বংশর মর্যাদা হে আমার সূর্য বংশর মর্যাদা তোরে শুন গো রাধা বল শুন গো রাধা রামায়ণের পদ সিধা সিধা হে রামায়ণের পদ সিধা সিধা তোরে শুন গো রাধা শুন গো রাধা काय हला जे राजा नारी पत्रे छ হ্যাঁ হ্যাঁ सुनो छ হ্যাঁ গোপিলা आगो बड़ो भाई थाऊ हे हमें केंदा राजा गमु हमें केंदा राजा गमु এ রানী শুনু চলো তাহ তাহ অন্য কথা মানে তাকর পরে বড় ভাই থাউন তার মই কেন রাজা হামি বলছন ই সংসার সবে জানিছন রাম লক্ষ্মণ এবং ভরত শত্রুঘ্ন চারটা ভাই ইমানকর পরে বড় ভাইটা কেন দিলা তার যদি বড় ভাইটা দিলা বলে দশরথ দাদা উদিয়া ধরি বলে থিবা নালে কেন দেশে রখি দিবা মাইজি গুটে সেনু পিলা মাই থিবা আর তোমার মর্যাদা কেন তাই রাইলা ইটা বত जे सुनो तो হক ये अंगनबाड़ी जीवा लोग माने पंचम क्लास रो विषय जानि पारबे केन केनता बोले मोर बड़ भाई ते केनता गिरो छन जे কহ তো মুই শুনবি কেন জানবে? কহ মুই শুনবি কহ आगो दशरथ ब्रह्म जाना जन्म खेले विभीषण गो जन्म खेले विभीषण বিভীষণ পরে বিভীষণ পরে তাঙ্কর বড় ভাই আর সে তাঙ্কর পিতা দশরথঙ্ক ঠার উপরে জন্ম তাঙ্কর ব্রহ্মরু জন্ম কে গো বুয়া ভাই মে তা কথা জানি নাই দেখো তো যে কেনতা কথা না তোর মর্যাদা ফের দেখে হউছন অসুর কুলে যাই গুটে মানে ভগবান ভলিয়া পিরাকে অসুর কুলে ছাড়ি দিয়েছন बाबरे आगो दशरथ ब्रह्म जाना जन्म खेले विभीषण गो जन्म खेले विभीषण बड़ भाई कर तुहे जा बड़ भाई कर तुहे जा थोरे सुन गो राधा सुन गो राधा सुन गो राधा ସେଥିର ଲାଗି ବାବୁ ରେ ଆଗो ଏଣୁ ମୋ ରାଜା ନ ଖେଲି ହେ ବନବାସ କୁ ଗମିଲି ଗो ବନବାସ କୁ ଗମିଲି हे रावण मारी ताकू कोले राजा हे रावण मारी ताकू कोले राजा तोरे सुन गो राधा बोल सुन गो राधा
ए बाबू विभीषण का हला जे बड़ भइले माने द्वंद्व रे पड़ी गले न इटा कोशल राज्यर कथा आज्ञा दशरथंगर ब्रह्म के नहीं जाइथिले के जानि छ बाबू रे आगो ताकुआ घो राजा कली हे पछे मो राजा होइली रे पछे मो राजा होइली ताकुआ घो राजा कली पछे मो राजा होइली रे पछे मो राजा होइली विपिनर बदला गे बाधा विपिनर लेखा लागे बाधा तोरे सुन गो राधा मोर सुन गो राधा हेला किने कमर धन हेला गोबर सुना हेला बोले तमर कबाट खोलो सही लंका देशरे विभीषण के राज्य भार देले ताहाको राजा मुकुट पिंधाले रजा कले आर तापरे सेहनु फेरी करी आसी करी अयोध्या रे रामचंद्र राजा हेले जानली गो धन जानली जानलो फेरी जमो इथे लग रहा चुछे करे टाने खाने हसन आमोन ननी करे मनो नाही बोले न चुछा कोतार का हला टाने खाने हसन मने बुझी पारु जका ए पछ घुंचा नहीं वीरर जातके नमरे से केबे पुराण आतंके तोर जीवन के लोभ नहीं फेरवा चाह नहीं तोर जीवन के बिल्कुल लोभ नहीं हेती लगी कहछ रे बाबू ताकू स्वभाव स्त्री नारी जातिर वेद पुराण न पढ़ंती आहा मोहत्व न करंती सेवा एनो जानंती योग्य दवा आर काना वर्षन नारी को न जीवु परते पिटिबु कांदिबा पर्यन्ते आर जदी कहिबे मली मली पोंटा गदारे देबु ठेली हेंता का आर जदी करिबे उकुर बुकुर लगाई देबु दसरा मासिया 5-10 फट कोलिया कोलिया बन्हा कुकुर वेला ए ननी सुनु छ कुकुर लगावे पूरा हमर पछाड़ी अरे साली रंभा कर्कट बेणी नाळ बिना सकाळे फलमत बहंती जार मरण समय आइबा तार दिहे फल फल मारता रसियो साली रंभा कर्कट बेणी नाळ बिना सकाळे फलमत बहंती नहीं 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 हुड़बार के ननी दो साली कहते धान गछ जदि धान गछे फल फलला बोले हे धान कथा जानी थी जे मते देबे कबार बंधु पूरा देबे कबार बोली से जानी थी साली रंभा रंभा खंते कदली वृक्ष जदि कदली वृक्ष रे फल फलला बोले हे कदली वृक्ष भी देसन कबार साली रंभा कर्कट कर्कट कहते कुसेर गो कुसेर गछ जदि फल फलला बोले हे कुसर गछ के भी देसन मुई गलियत के बोली जानी थीबा साली रंभा कर्कट बेणु बाउंस गछ भी নাই কথা তি কইছন বাজি ফললে গলা কি মনস ভাললে গলা বাউंस গছ भी फल फल ला बोले हे बाउंस गछ भी जानसी जे मुई गली बोली संसार रो गली एतको साली रंभा कर्कट बेणु नाळ नाळ होचे पद्म पद्म पोखरियन फुटी देसी हेतरे जदी फल फल ला बोले से पद्म फूल भी जानसी जे मोर भी ऋतु समय बोले आसला साली रंभा कर्कट बेणी नाळ बिना सकाळे फलमत बहंती जदि ताकर मृत्यु समय आला बोले ताकर धीरे फल फल बट्टा सिउ पूरा सुनिश्चित साली रंभा कर्कट बेणी नाळ बिना सकाळे फलमत बहंती যথা নরাঞ্চ্য চোরাঞ্চ্য চর্চঞ্চ্য পরস্ত্রিয়ঞ্চ আর বি কেতা চ ছ বলে কহি পকো না নিলো নাই কাম সেই পরি সে গছর পরি আমার মনুষ্য মানে আমার নর মানে যে চুরি কাম করবার আরম্ভ কলা সে বি সংসার গলা
ଯିଏ ପରର ଝି ବହନକେ କିମ୍ବା ଜୁଆ ଖେଲବାର ଆରମ୍ଭ କଲା ସେ ବି ଗଲା, ଯିଏ ମଦ ପିଇବାର ଆରମ୍ଭ କଲା ସେ ବି ଗଲା, আর ଯିଏ ପରର ଝି ବହନକେ ଆଖି କଲା ସେନ୍ତା ଆମେ ନନ୍ଦ ଭାଉଜ ଦୁଇଟା ଘରେ একলা ଅଛୁ। তুমি রোজা ঘরের পিলা পরে তোমার বিবেক বিচার কাহি গলা, তোমার ভাববা শক্তি কাহি গলা যে আমি নন্দ ভাউজ দুইটা একলা ঘরে অছু আর আসি করি কেড়ে কেড়ে কথা মানে কহুছ। আমি নন্দ ভাউজ দুইটা একলা অছু, সেমানে মুনস পিলা হলতে জানা কলে বি কিছু করি নাই পারু সহি পরি চুপ রহব হরবার নাই জানিলো ज ज कहबो हमने फेरी जिबे कहबो जो आज यार फेर मु बोलु जगा हमको रे बिना तो से चोर बोलु जो केनता चोरा सुने जानबो रहत ननिलो कृष्ण बोले छन नहीं का ए बाबू रे तापने तो पत्राले में कहनु आमे गुटे पत्रा मा ए बाबू माई घर को आमेला कथा रे पत्रा मा नहीं का कहिब की गो माई कहिब की गो धन कहिब की ना कहले का करबो आ न कहि पारिले आज छाड़िबू की আর ছাড়মু বলু जो আমার ঘরে অছু আমার ঘর আমার পলঙ্ক আমার সেজ ফের ছাড়মু কাই বলু ছন বল আগো ন কহি পারিলে গো হারিব কি কহিব কি গো মাই কহিব কি রে ধন কহিব কি আগো মাই বাবু গো আগো তোর পিতা মাতা গো পূর্ব জন্মে কি যজ্ঞ কলে গো কেউ স্থানে কি যজ্ঞ কলে গো কেউ স্থানে তো পরি নবে না জন্ম কলে আছে না তো পরি নবে না জন্ম কলে সেনা রে জন্ম কলে সেনা আগো কেউ ঠারু বড় পাইলে কি কহিব কি গো মাই কহিব কি গো ধন কহিব কি মাই গো বাবু গো আগ তুম্ভ পিতা মাতা পূর্ব জন্ম বুঝাই দেব তাঙ্কর নাম মান পুরাণে প্রমাণ হে পুরাণে প্রমাণ দেব আগ ধন পুরাণে প্রমাণ দেব গোবর্ধন আগো মাই বাবু গো আর কহিদেলে মনু জীব ত্রুটি কহিব কি গো মাই কহিব কি রে ধন কহিব কি
ই কথা কহ का बोलो जी पूर्व जन्म ना कहब पूर्व जन्म रे मोर माता पिता नाम कण हेतिला मते केदारी पाले केदारी जन्म कले नहीं का ननी लो हे कथार कहबार आगनु आज गुटे ई बाबू घर को कहमी काना जानिछ तुई नुहे कैसे दोगा देउ हे तुई नुहे कैसे दोगा देउ रे केते मारुचु भाऊ रे केते मारुचु भाऊ ननीलो तुई नुहे कैसे शिकार खाऊ तुहे नुहे कैसे रोकत खाऊ तुई नुहे कैसे शिकार खाऊ तुई नुहे कैसे रोकत खाऊ रे केते देखा सुभाऊ रे केते करुचु भाऊ नरीलो कृष्णचंद्र भगवान जनेकर शिकार खाऊछन जनेकर रकत पिउछन आर जनेकर काना पिउछन आर केरे के भाऊ माने मारुछन मुई ताहाके तारी देथिली ताहाके उधराई देथिली ताहाके केन मुडा जाई धसकाई देथिली केन पर्वत के जाई चूर्ण कर देथिली ना हेला लोकर शिकार खाले ना हेला लोकर रकत पीले ननीलो हे तुई नुहे कैसे शिकार खाऊ तुई नुहे कैसे रकत पिउ रे केते मारुचु भाऊ रे केते मारुचु भाऊ मोर आगे केड़े कथा कहू आमर घर के आसी कथा कहू रे चोरो मारुचु भाऊ रे केते देखासु भाऊ ननीलो ए ननी सेही दानी कन्न केते दान पुण्य करी पुण्य अर्जन करिथिला से देला बोली मरी गला ई माने जाई माइले लोक कर उपकार कले लोक को भल काम कले के काहे मारसी का गो मां माने कि बापा माने कि काहे मारसी ई माने पर जगतनाथ जगन्नाथ संग नारायण विष्णु जार ना धइले कोटि पाप क्षय हो जायसी किंतु सही दानी कन्न और सही बोली राजार कथा ये का अपराध करिथिले जे सेताको एडे दंड तले माने जाई करी फिर छत्मा बेस कपटा बेस गले पिला को ओ का हेला जाने छ काए से बोली राजार कथा दे कहमा बोली के पाताले चापी थिले अरे दानी कन्न के का तो साथी थिले और श्री सत्य जुग रे जन गो धन सही दानी ओटे करन गो दानी हेउ अच्छे करन तार पुत्र विषिकेशन गो राजा हे मांस खाई थिल पुण तार मांस खाई थिल पुण जे तुम्हार मूड माइंड ठीक होছে তো बाबू को एही कली जुगर कथा तो से सत्य जुगर कथा तो जी खाई थिलो कि नहीं मारी करी मांस खाई थिलो कि नहीं যদি তোমার মাইন্ড ঠিক না বলে কোয়া আমি ঠিক করে দেবি ननीलो ई कली जुगरे सही दानी कन्नर पुत्र मांस खाई थिले आ सत्य जुगरे दानी कन्न के भिक्षा मागी गला ताहे भिक्षा मागी बसरे गले और पाताळे चापी देथिले जे देलाई तने भूलेला जे देलाई तो खाबाले मटाल से भूलेला इमाने पूरा भगवान जगतनाथ कालिया सत जार नाथ हले कोटि पाप क्षय होचे जति तेई कर जरा भूल कला बोले नाइ देले केने पा नाइ फल करबा कागे
কাহালা দেবে তোমার যদি অসুবিধারে পড়িথিব মুই কাহালা তোমাকে 200 টাকা দেবি যদি মুই দেই করি মলি বলে ইথির গোটে ন্যাও আছে রে বনি তার তার মাংস খাইছিল পুড় হে তার মাংস খাইছিল পুড় গোসনা মোর শ্যাম ঘন রে গেলা মোর শ্যাম ঘন মোর শ্যাম ঘন রে গেলা মোর শ্যাম ঘন ননিল ত্রেতয়া যুগর কথা কহে তো বঢ়েলা যে হেবে উনিয়া লোকর কথা শুনি করি উনিয়া লোকর মহলে পড়ি করি হলো মোর মোর লাগি তুমি জীব শোনা তো মাগা জীব মতে যে টাইম দেখে দেওয়ার শর্টকট কই দিন এই জান সত্য ত্রেতয়া যুগ যায় মতে জান বাড়ুছ তো মন পহলা খাবার দেখো কই শুনো তো হেনতা কা বাপুরে হরে স্ত্রী নারী সন্তানর বিপত্তি ইমান পরে মতে তো ওইঠা উকাল খাও হ্যাঁ ফের খাওছন যে কেনর পোখাল কেন জায়গা বাড়ুছন হেটা আমি সুর না পাবে হরে স্ত্রী নারী সন্তানর বিপত্তি মোর রসবতী গো রসবতী মোর রসবতী হে স্ত্রী নারী সন্তানর বিপত্তি তেরি নারী সন্তানর বিপত্তি এ মোর রস হই গো রস এ মোর রসবতী গো রসবতী মোর কুহা ছতি মাই গো স্ত্রী জাতি কা বইল শোনো তো সংসারের বিপত্তি আরে মুই সিনে মাংস খাই যাও ওঠা খাই যা রুকাল খাই যাই হ্যাঁ হেলে তোমার মান গলাই কেন্দা বিপদ মান ঘটি জানিছ যে নারী লাগি সৃষ্টি নাচ বলছন সৎ কথা কিছু নাই সে সত্য যুগের কথা রে কহে মা নারী নাই তিরা দুনিয়া নাই তোরে জানিছ কি হয় তো আগর রাধিকা বইলে শুণ মোহন হে নারী জন্ম দেশে শ্রেষ্ঠ জন্ম হ্যাঁ ননিল ই নারী নাই থিরে সংসার নাই চলে বিনা বিনা নারী তুমি সংসারকে সৃষ্টি সৃজনা করো তো বিনা নারী দেবী জন্ম হইছে লোক অছ যদি কহবা বলে প্রমাণ দেবি যে সংসার সৃষ্টি সৃজনা হইছে সৃজনা কথা ছাড়ি দিও হইছে অনেক প্রমাণ আছে উপর পড়ি দিবে যে শোনো তো ঠিক লাইন রে চালা আগর রাধিকা বইলে নারী নিন্দিল না দিয়ে অতন্তি সংসার সার নারী ওটে জ্ঞান ঘরর গ্রন্থা নারী ওটে পর বৃহর কর্তা যে বাবু গো নারী বিনা গৃহ শূন্য তোর জ্ঞান হজি জীব রে তোর ভেলা বুড়ি জীব হ্যাঁ নারী ওটে শ্রেষ্ঠ জন্ম গো মোহনা নারী বিনা গৃহ শূন্য ননিল তুই 10 বিল্ডিং ঘর বনাইতে রেবি যদি একলা আছে বলে সে ঘর কেভাবে সুন্দর না দিছে যদি গোটে নারী সে ঘরে চহল বহল হচ্ছে বলে সে ঘর গোটে সুন্দর দিছি আর এই নারী মানকু পাওন ছ যে নারীর জন্ম হইছন যে নারী জনে জনে জন্ম করেছে তাকে ই মানে ফের সে নারীকে নিন্দা করেছন মাত্র নিন্দা ননিল ତାଙ୍କର ଉତ୍ତର କହିଦେ ମାନେ କା ଯେନ୍ ପ୍ରଶ୍ନ ପତ୍ରେଇଥିଲେ ଯେ ରାଧାଙ୍କର ପୂର୍ବ ଜନ୍ମରେ ତାଙ୍କର ମାତା ପିତାଙ୍କ ନାଁ କଣ ହେଇଥିଲା କହିଦେ ମାନେ କା ଆର ବାବୁ ଗୋ ବରସୁନା ବନମାଲି ରାଜା ରେ ବରସୁନା ସୁନା ଥାଲି
बाबू गो मोर सुना बनवाली राजा रे मोर सुना बनवाली भाबुथिल मन जीवा काय हारी गो जीवा काय हारी बा जीवा काय हारी भाबुथिल मन जीवा काय डरी गो जीवा काय हारी बा जीवा काय हारी राजा रे मोर सुना बनवाली सुना गो मोर गेला बनवाली बाबू गो मोर सुना बनवाली ननिलो मोर माता पिता ना काना हैता कहि दो जे सुनो पूर्व जन्मे सुचंद्र पिता गो कलावती ओटे मोर माता गो कलावती ओटे मोर माता कलावती ओटे मोर माता पिता जुगे सुचंद्र पिता कलावती ओटे मोर माता गो कलावती ओटे मोर माता गो कलावती ओटे मोर माता और विवाह होई देखतो 12 वर्ष गला से विवाह होई देखतो गो सुना 12 वर्ष गला और पुत्र की दुहिता न गेले बोली बाबू गो मोर सुना बनवाली राजा रे मोर सुना बनवाली राजा रे मोर सुना बनवाली ननिलो सही सुचंद्र एवं कलावती इमाने जत्ते 12 वर्ष गला तकर विवाह करी किंतु पुओ झियो किछि नै हेला जेतेबेले नै हेला से माने का कले जानिच आर गोमती नदीर कूल रे गो नमिष्या अरण्य मधरे बा नमिष्या अरण्य मधरे गो नमिष्या अरण्य मधरे गोमती नदीर कूल रे नमिष्या अरण्य मधरे गो नमिष्या अरण्य मधरे बा नमिष्या अरण्य मधरे और 12 वर्ष जाए गो सुनावर तप आचरिले से 12 वर्ष जाए गो किलावर तप आचरिले और ब्रह्मा शिवर दल बिचारी बाबू गो सुना बनवाली राजा रे मोर सुना बनवाली सुना गो मोर बाबू बनवाली ननिलो जेते बेले सही गोमती तुल नमस्या अंडर अरण्य रे तपस्या करे 12 वर्ष ब्रह्मा संतुष्ट होई करी आसिकरी बर देले का बोले जानिछ कहां पे रे ए ननी ब्रह्मा का बरी बर देले का बरी बर देले जानिछ ननिलो पूर्व जन्मे पूर्वे वृषभानु पिता गो पूर्वे वृषभानु पिता गो ननिलो सुनथलो बनी आर कृति जमोहर माता गो कृति जमोहर माता पूर्वे वृषभानु पिता गो द्वापरे वृषभानु पिता किति जाम
কৃতি যাব হর মাতা গো কৃতি যাব হর মাতা গো কৃতি যাব হর মাতা বাবু গো ই দ্বাপর যুগরে বৃষভানু এবং কৃতিজা মোর মাতা পিতাଙ୍କ নাম আর ত্রেতয়ারে বাবু গো যেনটা কইলি হেটা একা জানলো কি না জানলো জানু গো বাবু গো হেলা কাগজ না আর নাই হেগিরি ଯିବା ହେଲା যে তোমার কবাডি সচন্দ্র এবং কলাবতী মোর মাতা পিতা ଥିଲେ পূর্ব জন্মরে হেলা কি নাই সচন্দ্র এবং কলাবতী হ্যাঁ হ্যাঁ হেলা গো জানিল যে শুনে